कि नैनु छुरी से कटारी हो गईल, कि नैनु छुरी से कटारी हो गईल, हो रूप के दुनिया पुजारी हो गईल, कि जब केहू नजरिया में आके बस जाला तब बुझिह कि प्रेम के बीमारी हो गईल। भैया वो कैसे बा कि पियावा सिवान से, अरे पियावा सिवान से कि अन्हार भइले आई, कि देवर तनी देहिया प डाली दरा जाई हो, देवर तनी देहिया प डाली दरा जाई। आगे बात कैसे भैया हो कलुए से सगोरी बदनिया पिरात बा, हो कलुए से सगोरी बदनिया पिरात बा, हो उठेला दर्द नहीं देहिया थिरात बा, हो उठेला दर्द नहीं देहिया थिरात बा, कि पियावा के ही चीको हो कि पियावा के ही चीको, अरे पियावा के ही चीको, अरे कहियो ना बुझाई, कि देवर तनी देहिया प डाली दौरा जाई। अच्छा, आपको मालूम है कि गाना किसने गाया? जी भैया, हमारे फेवरेट और भोजपुरी के सबसे बड़े सुपरस्टार गायक हमारे प्रिय भरत शर्मा जी का ये गाना है। अच्छा, जहाँ लोग इस समय अश्लीलता पर ज़्यादा ध्यान दे रहे हैं, आप भरत शर्मा के गाने जी भैया जी, हम शुरू से गाना भैया गावनी इनके भैया के बहुत ज़्यादा पसंद करनी, और अश्लीलता भैया का करे थोड़ा बहुत चल रहा सब चलेला।